मेरे बस का कोन्या हो तन्नै रोज पिलाणा पाणी। एक तो मेरे पर तू रोब जमावै सै, के सूं तेरी दासी जो तू हुक्म चलावै सै। ब्याह करवा ले जै सेवा करवाणी चाहवै सै, मुल्तान शहर में जा और ब्याह ल्या हूर निवाणी। अरे ओ गवैये, डाट ले इस दीपक राग नै, कदे सारे गाम में आग लाग ज्या। ओ बाबू, क्यों बरड़ाया है तू 24 घंटे? नू बता, तेरै बारिश में करंट वरंट लग गया था के? अरे ओ टोटे की निशानी, कॉलेज में गए कै दिन हो लिए तन्नै, बतावैगा? ओ बाबू, कॉलेज नै तो छोड़, मन्नै नू बता, मन्नै नू सुण्या है अक तेरे ब्याह में ओले पड़े थे अर जीमणवार पाट गी थी। अरे वे ओले थोड़ी पड़े थे, वो तो भगवान राजी हो रहा था, फूल बरसावै था। तेरी माँ भी ऊपर बैठी बैठी गाण लाग रही थी, अक बहारो फूल बरसाओ। ओहो, रहण दे प्रीतम प्यारे, तन्नै आड़ै किते नहीं अप्सरा नचवाई, मेरी खिचड़ी की खुरचण खाई तार तार के। अरे ओ काले गधे के बीज, क्यों मेरी छाती फूकै सै? चुप चाला लिकड़ जा, कॉलेज का नो ले। बाबू, तू के चाहवै, मैं तेरी आंख्यां तै दूर हो जा? तेरा मोतियाबिंद हो रहा है के? मेरी आंख्यां पड़ रही सै ढीड, खावैगा? भागवान, तू तो ऊपर चली गई, इकू बीज नै मेरी छाती बैठाएगी तू। सांप की ढाल बैठा सै, ना खाता ना छोड़ता। ओ बाबू, तू अपणा आप नै पाछै रो लिए, जाकर रोटी बणा ले, मैं इतने नहा धो के तैयार होया हूँ। मेरी सासू के, खवाऊं तन्नै मूली के परांठे। तेरा किस घड़ी में पैदा होया था, बड़ा निर्भाग। हे राम, कितनी गर्मी गेरेगा। क्यों म्हारे गाग का दलिया बनाण नै हो रह्या सै कती? थोड़ी देर बैठ जाऊं सूं, सांस तो मिल जाएगा। हाय माँ, क्या कर रही है? एक तासां की बाजी मारी सै, दूसरी चौकड़ी की तैयारी सै। कहवै तो तेरे भी पत्ते बांडूं। ए माँ, तू बावले कुत्ते नै तो नी पाड़ ली है, क्यों बैठी बैठी बोलण लाग रही है? ए, मैं तो ठीक बोलूं सूं, पर तू नू बता, तू कॉलेज में तो इतनी तावली कुकर आ ली? ए री माँ, तन्नै के बताऊं, वो म्हारा मास्टर है ना, उसकी बहू का आज कॉलेज में छोरा हो गया। फिर तू के दाई थी जो जाता काढै उठै? हाँ, मैं हूँ के बड्डी नणंद, मैं बजाऊंगी कांसी आली थाली, तू भी खा लिए गूंद। आज किसकी थाली बजवाओ हो? मेरा मीठा मुंह करा दो, मैं भी मीठा कसूता लाड़ा सूं। आ जा ओकटी से मुंह आले, देख कुकर पैर दाबता आया सै, उल्लू सी आंखां आला। भाई, नू बता, चाह पी के आया है अक घरां जाके पीऊंगा? हाँ बेबे, चाह तो घर ते पी के आया हूँ और इब भी पी लूंगा। चाची, तेरे ते काम था, आजा, बैठ के दो बात करांगे। मन्नै बेरा सै, तू के बात करण आया सै? म्हारे पाडे की कुल्ली टूट गई अर म्हारी भैंस लिकड़ी आई खाली। जो तू सोच रह्या सै ना, वो सौदा तेरा बणै कोन्या। काकी, आज मैं भैंस का सौदा करण कोनी आया, कोई और सौदा करण आया सूं। बेबे, तू जा भीतर नै जा। बैठ जा। न्यू कहूं था चाची, अपनी रिया बेबे है ना, इसके तेरे एक रिश्ता निगाह में है मेरे। अच्छा रे, या तो बहुत ए खुशी की बात। न्यू बता, छोरा के करै सै? चाची, छोरा तो गुनाह कती भरया पड़्या सै। चमासे में चंदे लगा के मोर बन जावै सै, और रामलीला में दामण पहर के नाच ले सै। तो बता तन्नै और के चाहिए? अच्छा रे, छोरा तो कती गुणां की खान सै। और के चाची, कती 36 गुणी सै। अर इसा रिश्ता बार बार ना मिल्या करै। बता, के करणा सै? करणा के होवै था, तू रिश्ता करवा, तेरी गुट्ठी पक्की। ठीक सै तो चाची। या अमित की माँ मरे पाछे भी घर बाबे आला डेरा हो रह्या सै। ना कोई छम छम, ना कोई झरनाटा। ताऊ, इब किसा झरनाटा था? असली गोली तो जब चाल्या करदी, जब मेरी ताई पाणी लेण जाया करदी। अच्छा ही, तू कौडाण आई? मैं बस इब्बे आई हूँ। बेटा, उन टाइमां की के बात करै सै? उस टाइम पे तो इसा छैल गाभरू होया करता, साइकिल लेकर जब ताली बजाता चाल्या करता ना, गाम की सारी भाभी देहळ पै खड़ी हो जाया करती, जणू फौजी सलूट मारेगा। तू छोड़ सारी बातां नै ताऊ, तेरे छोरे का रोग कटवा दूं के? क्यों, मेरे छोरे के कुत्ता खांसी हो रही सै? कुत्ता खांसी नी, मैं न्यू कहूँ सूं, तेरे छोरे कै फांसी गलवा दूं के ब्याह आली? मेरी निगाह में एक घणी सुथरी छोरी सै, जमा मेरे जिसी। अच्छा है, तू फूकै ना छोरे नै, तू एक काम कर, मेरे गेड़े कटवा दे। मैं भी बरौली में खंगार खंगार कती क्याल पा लिया। बूढ़े, तेरा खंगार हो गया चमनप्रास। तू शमशान जाण के टेम पे चुबारे में खाट बिछाण की सोच रहा है। अरे ना लाडले, मैं तो मखौल करूँ था, ब्याह तो अपने लाल का ही करवाऊंगा। ताऊ, बात न्यू सै, छोरी देख ले सै, जे थारी समझ में आ जाए, निगाह में आ जाए तो बात पक्की कर दे। ए बेबे, देखण की के जरूरत है? मेरे तो लूली, लंगड़ी, काणी, कोबरी सारी चालेंगी, चाहे बहरी ल्या। अरे ओ छोरे, फालतू बोलने की जरूरत ना सै, मैं अपने आप देख आऊंगा जाके छोरी। बात न्यू सै ताऊ, शुभ काम में किसी देरी, फिर वो मेरे आला काम भी। ए तू चिंता मत ना करे, तू यो काम बंधवा दे, तेरी 2.5 तोले की पक्की। मेरी मेरी नी ताऊ, मेरे बटेऊ की भी गेला करवाणी पड़ेगी। रहण दे, बेरा हमने तेरे बटेऊ का, एक पौवे का लाड़ा है, वो भी देसी का। देख के मखौल करण लाग रहा है। ए तू चिंता क्यां दी कर रही सै, मैं बैठा ना, बंधण दे इन्हें। ठीक है तो ताऊ, चलूं तो मैं। आ जावेगी, और कितना आड़ै चा प्यावांगे, घबराणी है कोनी। काम कर ले जाके, लुगाई के नाम पे की लड़ा के बैठे हो धोरे से पटके, लुगाई ला दो। लो मौसा, यो आ गया घर, तो हम ही चलो, मैं तने पेशाब करके आऊँ सूं। अरे जुलाब दी मेरे करड़ी लाग रही थी, बस में जी डट्या। ओह नो! मन्ने ही बेरा सै, एक बता इसा जी करा था, जणु कंडक्टर की गोज में मुँह। मौसा, मूत देंदा। अरे मूत ते देंता, पर के करूं, वो भी इसको जाम का मामा लेके आया। बाबू, तू भी निरा बावली, तू जा पेशाब कर आ, मैं जाऊं एकला भीतर। एकले ना कुत्ते पाड़ लेंगे उड़ै। आजा, मैं चल लूंगी गेल्या। चाल बेबे। और ताऊ का, इसका तो वो काम हो रहा, शिकार के टाइम कुतिया गई। आजा भाई, आपां चल लेंगे। आजा मौसा अपना। हाय मखाली, यो यमदूत कड़ै तै आ गया? मखा सासू राम राम, घी बूरा घर में है, अक बाहर तै मंगवाओगी? डर जा तू चढ़पड़े से, डंडा ल्याऊं मैं तेरे खातर, फिर भी होंगी तेरा कसारवा, वो भी देसी घी में। तोड़ दिया रे। इसका क्यों बाजरा सा कूट दिया तने? एक तो सिर पै आके खड़ा हो गया, ऊपर तै करेलिए की ढाल आंख बदले सै, और ऊपर तै सासू न्यारी कह सै मन्ने। मैं माड़ी देर पाछे के रहगी, काकी तने छोरे का तो बाण सा बधा दिया, मेरी चप्पल टूट गई थी। अच्छा है बेबे। फेर मखा चौधरण, छोरा के गलत कह था? हैं? चौधरण, न्यू कुकर बोल्या? ए चाची, क्यों आंख्यां में खाने सी काढ़े है? रिया ने देखण आए हैं ये। अच्छा, अच्छा, छोरी ने देखण आ रहे सै। मन्ने न्यू सोचा कोई कैंची लगाणी है सै। अरे चौधरण, काची का धार तो मैं जवानी में लगाया करता, वो थोड़ा तोर घट गया ना, ज्यादा काम छोड़ दिया। अच्छा, अच्छा, बैठो, बैठ जाओ, आ जाओ। ए काकी, न्यू बात सै, तू न्यू कर, रिया ने बुला ले। ए रिया ने तो मैं बुला लूंगी, ये कौन सै, कित के सै, किमे अता पता तो दे। जी, मेरा नाम रामफल सै। वो सुनारिया चौक धोरे गंदा नाला नहीं है, उसके धोरे तै आया सूं। अच्छा, अच्छा, तू वो ही है के जो सन 88 में गंदे नाले में पड़ गया था और सूर तेरा मुंह चाटे था और वैस कॉलेज में पढ़या करता? ना, ना, आपके गलतफहमी होगी। सूर कोन्या थे वे, सूरी थी, वे मुंह चाटण लाग रही थी। आप वाए पतासो हो के जो छोरा गेल खो खो खेल्या करती? हाँ, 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 हाँ। ओ बेटे बाबू, मान गए तेरी खिंचाई ने। अरे ओ बुगले भगतो, अपनी रासलीला ने तो रहण द्यो, अर इन बालकां का सूत बैठ लेण द्यो। आए माँ, के सांग कर रहे हो यो? ओ बाबू, या छोरी कोनी, अम्बाला है अम्बाला। या मेरे गैल स्कूल में पढ़्या करती, मन्ने सारी हाण मास्टर पिटवाया करती। और बाबू, इसके खाज आली बीमारी भी है। खाजली मैं कोन्या, तू है। हांड्या करता साबत डोलिया घीसणी करता, और घीसणी कर कर के तेरी खाल भी छुल ली। ए छोरी, चुप हो जा बेबे, घर ना आए माणस के लत्ते नहीं तारया करे, न्यू नहीं बोल्या करे बेबे। रे मौसा, के कती घोटकी पियोगा इसने? ए माँ, ये आँख ना तेरी लिकड़ के पड़ जाएगी बाहर, तोड़ ले ध्यान ने। ओ बाबू, क्यों आख्या का तोर घटावे है, मर क्यों लेना करना है? तू भी सुसरे कदे सोले माथे नहीं बतलावे। खड़ा रहण दे थोड़ी हाण, देखण दे, को साल और जी जांगा। ए छोरी, क्यूं मस्ता री सै? के कमी सै बता छोरे के बाबू में, मतलब छोरे में? ए माँ, तू घणी ना बंड, भितरा नै हो ले। अर तम भी चालते बणो आड़े तै, के खड़े हो सै तीर की तरियां। ले भाई, यो तो कति नाश ए हो गया। यो काम क्यां ए भी ना बणे। फिर मेरा नाम भी रविंद्र सै। यो काम तो मना की रहूंगा मैं। चाल इब घर नै। चाल इब, तोड़ दे त्योर नै, कति उनकी गेल्या जागी। आज के सोची थी अर के के मन। तू आड़ै बैठा, नुए मुंह पाड़्या जाइए। ये मुर्गा फंसावेगा कि नहीं? किस ढाल जाल बिछाऊं? पिछली बार गाम आला फंस गया था, तू तो बच के लिकड़ गई। अब मेरे तो न्यू मारे गाम आला नै, जणू शिकारी शिकार का मारया करे। फिर किमे तो राह बांध। दिक्कत तो मन्ने भी सै, फिर तो अपना बिजनेस ठप ए हो जाओगा। तो किमे कर, नू हाथ पै हाथ धर के के काम चालै है? करांगे। देख, भूखे मरदी लुआरी जलेबी खाया करे, आप खावांगे माल ए। इबकाल मेरा दिमाग देख, अब मेरी चाल देख, के चालूं हूँ। चाल ले जो चालना, ना तो आपां भूखे मर जाओगे। और सारी बात तो ठीक सै रविंद्र, या छोरी कौण सै तेरे गैल? मौसा, वो बात नहीं बिगड़ गई थी, तो तेरे छोरे खातर दूसरा रिश्ता ल्याया सूं यो। मेरे खातर के मेरे छोरे खातर? तेरे छोरे खातर। हाँ, फिर नू कहवै ना, खामखा राजी कर दे सै। या तो बढ़िया बात सै। ए बेटी, के नाम सै तेरा? अरे कितनी पढ़ रही सै? पढ़ ना रही जी मैं, पर सारे कामां में तो कढ़ रही सूं। रही नाम की बात, मेरा नाम सै राणी, अर प्यार तै लोग मन्नै चोरणी कह दिया करें। ठीक सै रविंद्र, यो रिश्ता मेरी तरफ तै पक्का। मौसा, एक बार छोरे नै तो पूछ ले। अरे छोड़ नू करम ठोकने, मन्ने कह दी ना, तू बस यो काम बांध दे। ठीक सै तो मौसा, फिर एक बात कान खोल के सुन ले, इनका ब्यूत नहीं सै ठन्नी का भी, हर 2 दिन में चुन्नी वाला बाणा कर लेवांगे। फिर मौसा, एक शर्त और सै। बोल। जब ब्याह होगा ना, तो छोरा फेरे लेगा ना, तो चुन्नी ओढ़ के लेगा। यो कौन सा सून होया भाई? अरे मौसा, ये रिवाज सै इनका। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। कोई दोष दास तो ना सै कुंडली में? किमे दोष ना सै, बस सबके आपकी आपकी रस्म हुआ करें। बेरा ना भाई, तन्ने शर्त इसी टेक दी। तो मौसा, जिस शर्त नहीं मानता हो ना, तो इस रिश्ते की सै टाल। ओ भाई, न्यू मतना करे, देख, रोटी पोंते पोंते मेरे हाथ दुख लिए, देख, आटड़ पड़ गई हाथां में। ओहो, हलवे भी हो रहे हैं बड़े बड़े। तो ब्याह करवा दे बेटा, हैं? तो बस, तमने शर्त मान ली, अरे यार, बहू थारी होगी। रविंद्र। हाँ मौसा। या पतासो आड़े की ढाल है? अरे मौसा, छोरी के ना माँ बाप ना है, या तो कन्यादान करण आई सै। हाँ। आई, यो रामफल आड़े किस तरियां? ए काकी, छोरे का माँ बाबू कोन्या, गठजोड़ा बांधेगा। ठीक सै फिर, क्यों वार करण लाग रहे सो? आगे ही कार्रवाई करो। बाबू, पहला मैं छोरी की शकल देखूंगा। ओ बावळा, रहण दे शकल देखण नै, मस्या सूत बैठ्या सै। हो लेण दे किमे। सही कहण लाग रही सै, खड़ा हो ले। नितिन कृष्णा। दाम ढक ले। आजा बेटा। ए, आजा छोरी, उरै आजा। ए, आड़ै आजा बेबे, आड़ै आजा। नू तो मैं भी ब्याह ना कराऊं, मैं भी असली हूँ। हो लंगूर बांदर, तेरी गेल्या फेरे लूंगी के मैं? ओ रेल में कंघी बेचण आली। तू थी के चुन्नी के पीछे? तेरे तै ब्याह करूंगा मैं? तो मैं भी किते ना मरती तेरे तै प्रथा कराण खातर। ओ रहण दे, बटोड़ा मुंह आली, शर्म आवै तन्नै? चले, और तेरे के लग ब्याह करूंगा। ओ बाबू, के सांग लेके आए हो? अरे बेटा, हो गया सो हो गया। मन्नै कोनी करना। मान जा ना। तो मैं भी किते ना मरती। देख्या ना इसा बंदर बरगी शकल आला। ओहो, तो कोई तो मान जाओ। पतासो, यो के हो गया? दोनों बालक भाज गए। ठीक है करा रामफल। मौसा, एक बात कहूँ, जे मानना तो। ये सुणन में के रह गया? बक ले, जो किमे बकणा सै। चाची, तू भी ध्यान तै सुण ले। देख मौसा, तू भी रंडुआ और चाची, मेरे चाचा नै जाए 10-15 साल हो गए, इब तक तो आया कोनी सै। एक काम करो ना, ताम दोनों ब्याह करा लो और उन दोनों नै भाई भाण बना दो। या बात तो कति सही कहण लाग रहा सै। ये कॉलेज वाला प्यार फिर मेरे नसीब में आ जाएगा। जब तो तू मन्ने देखी थी ना पहली बार, भगवान की सूं, उस दिन मेरा दिल धड़क धड़क करण लग गया था। अक जै लुगाई हो तो या ए हो, पर के करूँ, बाबू आगे मेरी चाली कोन्या। सच्ची कह रामफल, कॉलेज के टाइम पे मैं भी तेरे ते प्यार करया करती, पर मेरा प्यार अधूरा रह गया था और इस नशेड़ी के पल्ले लगा दी। कोई बात कोनी, नू कह्या करें, देर आए दुरुस्त आए। तो मौसा, मेरी सोने की गुट्ठी पक्की।